न्यू बोली रे, चिड़िया एक चिड़े ने ब्याह ली। हेर वो आगी बण के घर आली। हेर चिड़िया एक चिड़े ने ब्याह ली, वो आगी बण के घर आली। हो। गई आप बैठे किनारे मुंडेरे पे। हारे चिड़िया एक चिड़े ने ब्याह ली, वो आगी बण के घर आली। दिल में बड़ गई आप बैठे किनारे मुंडेरे पे। अरे। Hello, hello. Hello, hello. Hello, hello. Hello. के चिड़िया एक चिड़े ने ब्याह ली और वो आगी बण के घरवाली। बिल में बड़गी आप, बैठ गया चिड़ा रे मुंडेरी पे। चिड़ा बाहर लिकड़ के बैठ जाता है। जो पहली चिड़िया के छोटे छोटे दो बच्चे हैं, उन्हें ये नहीं पता है कि हमारी माँ मर चुकी है। ये पता है कि रोज की तरह हमारी माँ हमारे लिए खाना लेने के लिए गई है। पहली बात में क्या लिखा, क्या बताया? अरे पहली माँ के बच्चे अपनी हो, पहली माँ के बच्चे अपनी माँ के गीत गाते होंगे। चुग्गा लेके, हेरे चुग्गा लेके, हेरे चुग्गा लेके आवेगी माँ, चौगरदे लखाते होंगे। भूख के रे, भूख के सताए बच्चे मैया ने बुलाते होंगे। भूख के सताए बच्चे मैया ने बुलाते होंगे। आते होंगे पिता रे घूम के, लाड करेंगे म्हारा चूम चूम के। आते होंगे पिता रे घूम के, लाड करेंगे म्हारा चूम चूम के। हो। मन तरसा रहे जाप भूखे की मुस्की चेहरे पे। हारे। दूसरी बात में क्या लिख दिया, कैसे वो दूसरी चिड़िया उस घोंसले में प्रवेश करती है, पहली चिड़िया के दोनों बच्चों को आते ही मार डालती है। क्या हवाला लिखा? फिर मौसी ने जब मारे बच्चे हो, दोनों नीचे, दोनों नीचे, रे दोनों नीचे गेर दिए। पेट की दो फाड़ करके चीड़े की ना, चीड़े की ना पार बसाई, रोया नीच नाड़ करके। ओ चीड़े की ना पार बसाई, रोया नीच नाड़ करके। धर के सिला रे दर्द की दड़ में, बैठा चीड़ा रे चीड़ी की जड़ में। धर के सिला रे दर्द की दड़ में, बैठा चीड़ा रे चीड़ी की जड़ में। हो, हो, बच्चे करे थे विलाप। पहुंचेंगे आके डेरे पे। और 500 रुपए से मान सम्मान किया। लोहिया परिवार का बहुत बहुत धन्यवाद करते हैं, बहुत बहुत आभार। सुनिएगा तीसरी बात में क्या लिखा, क्या बताया। हे रे रानी थी बीमार पड़ी हो, रानी थी बीमार पड़ी, हे रे रानी थी बीमार पड़ी, रानी थी बीमार पड़ी। ये सारी करतूत देखे मौसी बेटे, मौसी बेटे खाणी जीते जागते सपूत देखे। आंखों के मां, आंखों के मां पानी भर के दोनों अपने पूत देखे। आंखों के मां पानी भर के दोनों अपने पूत देखे। देखे जीव सभी दुख भरते, औरत के फंदे जो फंसते। देखे जीव सभी दुख भरते, औरत के फंदे जो फंसते। हो, जैसे नाचे सांप गरज गिरा। रानी रूपमती काफी बीमार है, सब घटना को देख रही है। राजा को अपने पास बुलाती है, एक बात कहती है कि महाराज, उस चिड़िया ने पहली चिड़िया के साथ में ऐसा ऐसा किया, मैं नहीं चाहती अगर कल को मैं मर जाऊं तो मेरे भी छोटे छोटे दो बच्चे हैं रूप और बसंत, आप दूसरी शादी नहीं करना। कुदरत की करनी, समय बड़ा बलवान होता है। रानी इतना कहते ही स्वर्ग सिधार जाती है। क्या तोड़ किया गुरुजी ने? हे रे रानी ने बंदी भेज हो, रानी ने बंदी भेज, रानी ने बंदी भेज, महल ते बुलाए राव। चिड़े की रे, कह के, दिल का मिटाया घाव। राणी ने दम, राणी ने दम, राणी ने दम तोड़ दिया, सुरग में जटे के पाँव। राणी ने दम तोड़ दिया, सुरग में जटे के पाँव। राव क्रिया लगे करण लाश की, तुकबंदी गुरु शरण दास की। राव क्रिया लगे करण लाश की, तुकबंदी गुरु शरण दास की। हो। गलती करे ना माफ धर्या के। गुरु बिन फेरे पे हारे, चिड़िया एक चीड़े ने ब्याली, वो आगी बण के घर आली। हो, हो। हो। दिल में बड़ दिया, बैठे चिड़ां रे मुंडेर पे। हारे चिड़िया एक चीड़े ने ब्याली, वो आगी